तत्काल के विधायक संतराम नेताम निर्विरोध चुने गइस छत्तीसगढ़ विधानसभा उपाध्यक्ष। विधायक दल के बैठक म ओखर नाव म बने रहिस सहमति। एकमात्र नामांकन होए के कारण नाव के करे गइस ऐलान। पीएम गरीब कल्याण योजना म चाउर वितरण म घोटाला ऊपर सदन म जोरदार होइस हंगामा। बीजेपी नेता धरमलाल कौशिक चाउर वितरण म 5127 करोड़ के घोटाला के लगाइस आरोप। मंत्री अमरजीत भगत आरोप ल सिरा से करिस खारिज। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह शारदा प्रिंटर्स रायपुर के याचिका ल करिस खारिज। पाठ्य पुस्तक निगम कति ले मिले नोटिस के जवाब देहे ले राहत के करे रहिस मांग। कोर्ट कहिस, निगम कति ले मांगे गए सवाल के देना होही जवाब। बिलासपुर कोटा के पुष्कर पेट्रोल पंप म तीन नकाबपोश द्वारा गोली चलाए के मामला म एसएसपी ह आरोपी मन के जानकारी देहे म 5000 इनाम के करिस घोषणा। आरोपी तक पहुंचे बर 15 सदस्यीय जांच टीम गठित। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के मरवाही वन मंडल के ग्राम झिरनापोड़ी म एक बार फेर दिखिस सफेद भालू। काला रंग के मां के साथ घूमत दिखिस सफेद भालू। ग्रामीण मन वीडियो बना के करिन वायरल। श्री त्रिपुर तीर्थ यात्रा स्पेशल ट्रेन म कोरबा के एक तीर्थयात्री के होइस मौत। यात्रा समिति ह शव ले जाए के नइ करिस व्यवस्था। आक्रोशित यात्री मन जम के करिन हंगामा। 38 घंटा बाद शव ल ट्रेन से लेके परिजन पहुंचिस कोरबा। रायगढ़ कापू थाना क्षेत्र के टुकूपारा गांव म एक युवक ह अपन पत्नी के डंडा ले पीट-पीट के करिस हत्या। पत्नी ह दूसर पत्नी बना लेहे जाए के पति ले कहे रहिस बात। गुस्साए युवक ह घटना ल दिहिस अंजाम। आरोपी पति विजय यादव ल गिरफ्तार कर भेजे गइस जेल। बीजापुर म 10 दिन ले अपहरण करे गए सब इंजीनियर समेत चार लोगन ल नक्सली करिन रिहा। बता दन, 24 दिसंबर के घोर नक्सल प्रभावित गोरना इलाका म सड़क निर्माण कार्य ल देखे गए सब इंजीनियर अउ तीन साथी ल नक्सली मन कर लेहे रहिन अपहरण। प्रदेश के मौसम लिहिस करवट, रायपुर समेत कई जिला म हल्का बारिश ह बढ़ाइस ठंड। शहर से लेके गांव तक छाइस कोहरा। राजधानी म एयर इंडिया के फ्लाइट ल लैंडिंग के नइ मिलिस अनुमति। अंबिकापुर के स्कूल मन म 3 दिन के छुट्टी घोषित।